देखिए भैया, हम भूषण पटेल मृदुभाषी कुसुमा ग्रामवासी एगो मेरठ के घटना पर तत्कालीन गीत लिखले रहनी है, जौना के सुन के संगीत के साथी मित्रगण कहले कि गीत गाई व्यास जी। गावे के मौका मिलल, अगर गावो तनी जल्दी जल्दी में, अगर कोनो त्रुटि होके तो एकरा के क्षमा करब जा भैया। है देखी एगो पत्नी अपन पति के साथ का गति करतिया, गीत में रउआ सबके सुने के मिली जाए हो। मेरठ में भाई लेगो घर ही में गदर हो, कई दिहली में हरे अपना, कई दिहली में हरे अपना, मर्द के मोटर हो, कई दिहली में हरे अपना, मर्द के मोटर हो, कई दिहली में हरे अपन। प्यार हकी न सकूच कहल जात नहीं खे, प्यार हकी न सकूच कहल जात नहीं खे, सुन के ये दिल के कल दहल जात नहीं खे। ताकेला दुनिया को, ताकेला दुनिया कब होई फांसी के ऑर्डर हो, कई दिहली में हर जवान, कई दिहली में हर जवान, मर्द के मर्डर हो, कई दिहले बाड़ी जवान, मर्द के मर्डर हो, कई दिहले बाड़ी जवान। चप्पल से बड़ा कोनो दूसरा कपल नहीं के। साहिल मुस्कान मिली रचल पलन के, कोई से के सपरल मारल सौरभ के जान की, और सुनिए साहिल मुस्कान मिली रचल पलान की, पैसे के सपरल मारल सौरभ के जान की, रचले राजनवा सुन की, रचले राजनवा सुन की, आवे के खबर हो, कई दिहली में हर जवान, कई दिहली में हर अपन, मर्द के मर्डर हो, कई दिहली में हर अपन, मर्द के मर्डर हो, कई दिहली